श्री साहेबगिरी जी हमरा के पुरस्कार देनी 100 रुपया हार्दिक अभिनंदन करब। पति प्रदेश में बाले रेजर घर ही छूट गइल बा आ मेहरारू घरे बिया सुतल बिया बकुआइल बिया पति के याद में रात रात भर नींद नहीं खेला ना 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 उदास बिया छठ के माथे सबकर बलमुआ घरे आ गइल बड़े आई उदास बिया एगो सखी पूछली कि अरे सखी ए सखी रोज हंसत खेलत रहलू ह आज तहरा चेहरा पर उदासी बा एकर कारण का बा बोलो कोनो बात होखे तो हमरा से कहो बोलो का दिक्कत बा ए सखी का बताई हम अपना दुख के बात तहरा से। बोलो बोलो शादी भइला 4 साल भइल 4 साल हाँ बाप। वहाँ के छोड़ के हमरा के बाहर चल गईनी आओ ना कहियो समाचार पूछेनी ना कहियो फोन करेनी हमरा लगे ना मैं दशहरा बीत गइल बीत गइल फिर दीपावली आवता आओ छठ आवता आओ हमरो तो मन बा कि वहाँ के संगे घाटे जाती संगे बड़ा दुख बा मेहरारू के हाँ जी बलमुआ से कहतिया के बलमुआ का कहतिया हो हो राजा जी कहतिया के परदेसिया परदेसिया पलम नइखे कुछौ अलम परदेसिया पलम नइखे कुछौ अलम तहरा याद में जरेला छतिया ए राजा जी ए राजा जी जागल रहेले आँखिया ए राजा जी तड़पी के बीते रातिया जागल रहे आँखिया जागल रहेले आँखिया ए राजा जी तड़पी के बीते रातिया बंगला गाड़ी झुमके कंगना सब दे देना उसको सजना आगे लगे आगे देखी मोट नचनिया रखला से फायदा का बा बाबा जी मोट नचनिया रखला से कहीं दुगोला होता सही बात कोनो ब्यास से मारा मारी हो गइल हो गए तो नचनियो मार के ब्यास के पटवा दे ए छोटे छोटे कॉले वाली सो अब मान ली कि बिना रुई के रजाई रखला से कौन फायदा खाली खोल उठला से बाजी ना जी ठंडी जेबे ना करी कपड़ा पहिरा दी तो बुझी कि सूखल रहे ठमे कपड़ा कपड़ा निकाल दी तो बुझाई कि रामा जी के 100 टांगल तो मोट नचनिया रखला से फायदा बा कोई कोई गो अनगिनत फायदा बा
देह अब में कट कितना लगे। लोग के भैया हाँ, बिना रुइये के रजाई ओढ़ के आदत पड़ गइल बा। सही तो बात ठीक है बा, जेकर जैसन मन बा हाँ वैसन अपन लोग यूज करेला करेला का बबुआ। हाँ जी। अब मेहरारू मोटा जी तो बिक देबो ओकरा के ना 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 उतारो बिक देबो। अरे उतारो ए बबुआ कहती औरत ये के बोलम तू का जन्म राजा कितना प्यार करिले घर कब आइबो इंतजार करिले घर कब आइबा इंतजार करिले हो घर कब आइबा इंतजार करिले तू का जन्म राजा कितना प्यार करिले घर कब आइबो इंतजार करिले घर कब आइबा इंतजार करिले घर कब आइबा इंतजार करिले ए बोला हमहु औरत हई कोनो गाय भैंस तो हई ना जे ले के नदहा पर बांध देलो चोकर भूसा लगा देलो हाँ जी अब कोनो मतलब नहीं खे। हाँ अरे तने ताको ताको हमरो दिल के कुछ अरमान बा। ले दियो राता ले दी डालो ई अरमान तारा से ना पूरा होई तो केकरा से पूरा। हाँ रोज बरसेला मनवा रहता बेचैन रोज बरसेला मनवा रहता बेचैन रात बीत फेरी करबटिया रज जी ए बलमुआ जागले रहेले आँखिया रज जी तड़पी के बीते रातिया जागले रहेले आँखिया रज जी तड़पी के बीते रातिया अंत में कहती है रतिया के बोलम हुआ तू ना आइबो तू ना आइबो तो अब हमरा के जिंदा ना पइबो ना ना बेंजी वाला से दिल लगावे के पड़ी कहती सारा मनोज नहीं आवो तारा हो हमरो करी तू गावता रहो हमारो करे तू कारो हमारो करे तू कारो भैया सांप के काटल आदमी बाँच सकता सही बात कहता नहीं सांप के काटल आदमी बाँच सकता लेकिन जाना मेहरारू के मर्द घरे नहीं खन आऊ खिसिया के केहू के काट ले बाप रे बाप आ चाहे नोह से न खोर दे ए भैया चीना उखड़ जाए ओकर ना कोनो दवाई बा ना कोनो मंत्र बा ऊ आदमी नहीं खन बाँच सकता सारा मनोज नहीं आव तारा हो
हमारो करी कुहुकावतारो हमारो करे हमारो करे सुन महेंद्र तिवारी महेंद्र तिवारी रामेश्वर बाबा ई महेंद्र तिवारी के हो के है जी ई महेंद्र तिवारी बोले सर से जाके जी अभी हमरा में ढोलक बजावत नहीं अच्छा जितना निमन ढोलक बजाइले हाँ जी उतना निमन गीत लिखिले सही बात बा आ जितना निमन गीत लिख दिले हाँ जी ओसे कोई गुना निमन हाँ गाइले आ वो से 10 गुना निमन यहाँ का कमरो हिलाइले यदि हमार गनई बन करा के हाँ जी यहाँ के गनई रुआ सुने लगब हाँ तो फिर रउरा मन ना करी शर्मा जी के गवावे के सही बात मन करी कि महेंद्र बाबा से गवाई हाँ बाकी इतना कला रहते हुए हाँ जी फिर भी ना गावाल जाला इनका आज हमरा के यहाँ के साथ देता नहीं ढोलक बजा के ई प्रेम बा ई प्रेम हो अइले हो सुन महेंद्र तिवारी घर में रोवा तारी प्यारी बाड़ा कैसन ना बुझे बतिया राजा जी हर जागले रहेले आँखिया राजा जी तड़पी के बीते